एगो रुपया रही हाथे में रहते नहीं खे। आ मन करता कुछ चटर पटर खाए के। आ मरद ऐसा मिल गइल बा ना कि ना काम करता ना धंधा करता, दिन भर पी के नतिया का बेटा ये नी से वो नी मखा नात रहता वे। किस्मतिये हमार फूटल रहे हो कि ऐसा मरद हमरा के मिल गइल। जिंदगी भर रोवे के बा। पता ना पिछला जन्म में कोनो ऐसा कर्म कैले रहनी कि भगवान ओकर सजा हमरा के देता न। अब अनाजे पानी बेच बेच के न घर के खर्ची बर्ची चलाइब का करब। अब इहे ना हमार रोजी रोटी भइल बा। अब लोग हमरा के भले कुछ कहे कि अनाज नैहर में तो कबो अनाज पानी ना बेचले रही, लेकिन ससुरा में आके जवन ना देखे के तवन देख लियानी दिन दशा। कहीं हमार दिन ऐसा ही रही ना कि भगवान पलटी उल्टी बुझाते नहीं कि मन में दुकेशन भइल। फौजी ल है 500 रुपया धीरे धीरे बटोर के तार 500 खा दहनी ठीक न। अब हमारा से चाउर गहूँ मत ढोवई है, कैसे कि ढो के कपार पर लेके जाके बेचे में बड़ा भार बा। 500 का भइल ह। देखो मैंने हम झूठ बोलम तारा से। तारा अगर 10 गो रुपया हम खा लेम तो हमार जिंदगी सवर जाई नहीं यो तो हमारा नियन बा न। तो तारा रवल करता दूसरे का तो गाँव में के करबे ना करियस। ए बाबूआ जी देखो तनी अब भले अब हमारा प्रति आपके मन में पाप समाइल हो ओकर बात अलग बा। आपो कहम न कि न अइले इनके कितना दिन भइल आके गेहूं चाउर घर से बेचे लगली। अरे का करी हमारो मजबूरी न बाजी। हम जानत नहीं हूँ वही के चलते न हम ना खिसियाई ना कोई ना जाए दे भाई। मरद आनर बेभर मिलल बा तो कम से कम चाउरे गहूँ बेच के आ गुजारा करते बेचारी तो करे तो का दिक्कत देखो भले आनर बनता का करे वाला काम धंधा करत नहीं खे। आ हाथ गोड़ भगवान निमन देले बना न। ये भौजी काम पर भेजबू आ कहीं ढो ढेमिला जाइ हाँ गोड़वा हाथवा टूट जाई तो सर सफाई करे के पड़ी हो। तो जब आनर रह न तो शादी ब्याह ना करे के चाहिए। अकेले रहता खैत ना खैत ई तो बतिया तारा माई बाबू को सोचे के चाहिए। खर्चा तो उठावे के पड़ी ना। ठीक बा लेकिन ई बतिया न तारा माई बाबू को सोचे के चाहिए कि आनर भेबर कहाँ हम इतना सुंदर सुंदर लड़की देतनी। कैसे माई बाप में दोष नहीं खे ना। कैसे तो कहल जाला कहावत कि किस्मत जहाँ लिखल रहेला ना वहाँ होइए के रहेला। हिंगने ना तो होंगने हो जाला। बिना तार माई बाबू के गलती के शादी भइल बा। लइकवा ना देखे आई रहन जा जाय कनिए ना कुल बात छोड़ी जाए दे। एक बोरा औरी चाउर बाटे हमार समझनी। एक बोरा हो आ ले जाके बेच दे। आ बेच के ले आ दे हमरा के पैसा। अब हम ना बेचम। हमार मूड़ी के है गर्दन के नस सरवा अतना दुखाता कि पूछो मत। देखी सोचनी है ना एक तो हम तारे 1 रुपया लेत नहीं के तारा मन में शंका बा कि चंदन 10-20 ले होई हां। अरे ले ले 10-20 रुपया ओतने पर खुश बनी तो ले ले समझनी ना हो 10-20 रुपया के बात नहीं कि हम ना देम त ना जाइम। अब बहुत ढोने तार चाउर गहूं सुनी गांव में बड़ा बदनामी होता। आ सोचनी है कि तने अपना बहिनिया के हैं जाए ओकर लइका भइल बा त मान ली एक सेट कपड़ा ओकरा चाही ना। ओकर लइकिया के ओकरा के एगो साड़ी चाही। पहिले जातनी आ 1 रुपया हाथ में होइए नहीं खे। जब हम सोची ना कि अब न एकरा घर से छुटकारा मिली तब एगो ना एगो विधि व्यवस्था लगा दी। चलो ए ना पारी भर बेचम ओकरा बाद ना बेचम। कहाँ बा घरवा में बा। ठीक बा जा तनी गेटवे के बा उठा ले। ठीक बा ठीक बा ठीक। एगो इहे तो बा न दूर गाँव में आके कुछ कहाला पर कर देता ना काम। न तो यही जबाना से देवर न कि कुछ कह न तो एक काने सुनता न से एक काने बहटिया देता न स। जाए दे भगवान हमारो उम्र बेचारा के दे दे से कि एगो कहा ना कहाला पर न बहटिया में ना बेचारा। ई नहीं की वजह से तो हमार रोजी रोटी चलता। ना तो हम कपारे पर बोरा उठा के लेके जाए बेचे खातिर हो जाए चल के। देखो तनी तनी में बहिनिया के लइका के कपड़ा किना जाई कि ना आइए पता ना केने बारू हो। देखिए मुँह तर फूट जला अबे। अरे यही जबानी देखो मार मत दिया हो। बैठा जा ए जे बारू। हाँ जे बनी बोला। अरे भगवान का करत हड़ू। पूरी तरकारी खातनी खइब। हाँ खियाओ ना तनी। अरे बैठले ना बानी औरी का करम। बैठल बारू का बनल बा।
कुछ नहीं के बनल कुछ नहीं के बनल। ना अच्छा ये बताओ कोनो चीज के दिक्कत परेशानी नहीं के ना हो तो ना घर में कुल भरल बाटे बाप रे बाप पूछे के बा खुश बाड़ू ना। बहुते खुश उतना खुश कि खुशी के मारे तो लागत कि हम कहियो पागल ना हो जाए। ना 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 देखो हम तो आन्हर बटले बनी लेकिन तू पागल हो जेबू तो अब देख रेख के करी। पी के रात भर ढिमराई लल नारी में के कहता कि पियले रही। माने हम हमारा आँख भगवान नहीं खा देले तो आके नहीं खा देले तो हमू के नहीं खा देले। देखो हम आन्हर बानी आ लौकत है नहीं के आ कहीं गोड़ नाली में पड़ जी तो धमलेबे न करब। तू ही बताव यही तोरा कहियो मुआ गलियां सा सोच ली है। आ जाए दो मुँह आदि से तो कम से कम छुटकारा मिल जाई हमरा के। बड़ा हमरो कष्ट होला हो लेकिन का करबू आन्हर के चलते झेले के पड़ेला। तो भगवान आँख दिले रहतन तब केहू कम जिए ना देती। बाप रे बाप अभी भगवान आँख नहीं खा देले तो होता ना गारदा का बारा तोड़ा हो आ आँख दे देतन तो तू लोग के जिए देता का करे बनी केहू के रखले बनी का जे रखल ही हो खब्बा हां रख के तो के मना करता हटा केने बड़ू। अरे बोल सही बताओ काहे किसिया तड़ी रे पगल। ना हटा अरे तमन मेहराज ना है ना है कुछ ना है कुछ ना है ना ई काहे बियाह के कइले जा तनी उ दीदिया के लइका भइल बा ठीक बा हमारी बहनिया के तो हमरो के लिए चलो ना लइका कहतन लइकी भइल बा त कपड़ा उपड़ा खरीद पैसा द हमरा के 2000 कहाँ ले पैसा दीही विकलांग वाला जन मिलत रहल पेंशनवा तो अब आवे में देर बाटे। देर बा कहीं से कर्जा काट के दो लेकिन द के करा ले मांगे जाई हो के हमरा के दीही। देखो के नहीं व्यवस्था कल तू जुगाड़ जान तू रहबू त हमरा कुछ के कमी थोड़े होई तारा के पैसा के कमी होई। तो कर्जा भरी के कर्जा के जे जी उहे न भरी तो भर दिया ठीक बा। घबरा मत कहियो एक कट्ठा लिखाई मन जाने कर्जा भरा जाई। हाँ उहे तोरा आँखी में धंसल बाटे खेते बड़ी कमाई धमाई के नहीं खे बाप मातारी की राज का खेत बाड़ी बा बेच दिहा। आ कैसे उल्टा सीधा तू बतियावेलू हो माने हम कौन कमाई करे जाई आनर के कौन काम दी। अरे हमरा लेखा बात तोहरा भेरी गुजारा बा दूसरा इधर छोड़ छाड़ के भाग जाई तब भाग जा 4 लात मार के तोहरा के 4 लाख काम मारे कहतलू भलू गर्दन काट के भाग जा। ये तो संस्कार तू हमके कैसे बाप तू मातारी ना बतियावेलू हैं अनगइया लेखा बतियावतलू जना तक तार मुंह दया होइए नहीं के भतार के प्रति कुछ दर्द होइए नहीं के। मरद ऐसे करेला तब न मोहि दया रहेला कि सही रहे। माने का करेला मरद ए जा अइलो ह बाजे के सुर में का हमरा से माने तू न हमरा से बाजतलू हम तारे से कहां से बाजतनी बताओ। चलो ठीक बाटे तू जातन रेठ बोलतलू तार बोली में लसी होइए नहीं के जातन हो बाजारी तो हमरा के लिए चलो तू का करबा जातनी कपड़ा किनब एगो बहनिया के साड़ी चलो किनब तनी हमरे के एगो पैंट किन दे लागी न एगो अभी तो सन पैसा मांगत त पैंट किनबावा थोड़ा हमरा से हई कहीं पैंट पहिरे तो मरुदिया गेल बाटे। ठीक बा जातनी ए चल गेलू ए मर देते नहीं मौगी के और रंग हुलिया बदलल जाता दिन पर दिन हो बुझाता न कुछ गड़बड़ नहीं खे न पहिले तो ऐसे ना करत रहे काहे अबे ऐसे करतिया। ए कौन बात रे लइका बुझाता केहू हइए नहीं खे अब हम का करी हम कहाँ जाई। नहीं हाँ तो देवाल हका दिन भर घाम में घूमत ए, रहत मर्द, कैसे तू लेके जात रहो बुझाता कि हम घरे ले तने अपना घरे ले आए तो हां अब रखा है ये कुर्सी पर देख लो बैठो और पीछे चलो तन से 2 कदम बस बैठो। हाँ अब आराम करो कुर्सी पर कौन आराम होला हो ए बतू तनी चारपाई पे बिठैत त तनी आराम करे मजा आई। घरे बा माई ने के घर बा चलो ठीक है बा बोलो तब काहे ले आइल हो लिया ही नहीं है खाती दिन भर बतावो एरिया लेखा घूमत रह जैसे केहू तहर आगे पीछे है नहीं खे ते का करी बोलो। अरे खाना वाना भेटाला बहरिया कैसे खा लो ते हम एक टाइम खाए वाला आदमी हई एक बार सुबह एक बार शाम बस बस उतने में हो जाला काम तमाम।
पैसे दुए टाइम में जी जाता रहो। तो हमारा लगे कौन कमावे बा हो, खाना खाए तो पचहू के चाहिए ना। यही के चलते हम एक बार सुबह खाए ना एक बार शाम। अच्छा 24 घंटा में मतलब कि 2 बार। जानल बोलो का कहल चाहत रह। हम ही कहल चाहत रहनी हाँ, दिन भर घूमत रह ना आगे पीछे केहू लौकत तहारा, आ तार में हेरारू भी आ, तारा से कोनो मतलबे नहीं खे रखत। तो कुल का करब खेतब में से कुछ हमरो के दे दी तो। देख ना भगल लाज शर्म नहीं लागत मरते कहीं का। एक हते बोला लिए लह तू मजाक करत नहीं, जानत का बात बा। का बात बा? तारा घरवा हई चंदना के चिन्ह तरनु। हाँ जान तन चंदनवा रमलोटना के लइका। हाँ तो रोज तू जब हनिया निकले तब ओनिया जाला। कहाँ जाला? आजो ना काल देखले रही। अरे जाला तो जाए दऊ, कहाँ जाला हमरा से का मतलब? तारा घरवा हमारा घरे? हाँ तो इस तो हम पूछत नहीं का मतलब बा। तू तू का हमारा घरे जाला हो? जले तू रहला देखने ना जाला, जैसे ही तू निकलल बहरी एने ओने पर्दे काने का कर चल जाला। सारा बा कोई हमर मौगी के राख नहीं खने ले ले हो। 4-5 साल हम देखत नहीं। सही बोलतो रहो। हाँ झूठ बोला हमरा कोनो फायदा रहल हो? ना, यही इहो से बात खीसी ठीके कोनी हो कहत कि दे दादा हमरो के अपन। अगर तू झूठ बोलबो तो तारा के का फायदा का मिली? मिली उहे तो तू माला अनहर बेचारा बड़े एगो तो केहू सहारा नहीं खे। हाँ एगो सहारो भी हमारा टूट जाई तो कैसे काम चली तार? हमर मौगी के फोर भांग के ओकरा के राख ली तो फिर हमार का होई? लागत तो उहे बा। अच्छा ठीक है बा, वो सार के अगर भेटा जियो न तब देख खाए भर हम हाँ दे तो ओमे कहियो हो चलाक हो। अच्छा हाँ कहो तो जानत रहो न कि हम डंटा से स्वागत करी अच्छा ना। बतियला से का लागल तार मेरे माने लेकिन ना देखो हमार मौगी तो बात हमार कमे माने ले, अपने वाली धुने ले। ई कहे हो इतना कुल तार चाप के कहना रखल। कैसे चाप के रखी मत अखिया हइये नहीं खेत मैं अखिया के चलते तलाचार हो जाई ना। इहो बात बा डंटा हेने भजबा खड़ा हो हाँ, जाई पीछे लागी। अगर ओकरा के मरबो करब न तो छुछा पड़ जाई। हां तो का हम चाप के रखी वही तरफ जने बोले ले ना तौने हम सुन मुहे के से कोई देख अलग मैं आ बेच जाइना। बाच दे, मैं बेच के खाई बैठ के खाई सोनी की जासो। उतना तक हम करबे न करब। अब जानबे करब कि ससुरा हमरा कोनो लाभे नहीं खे। उहे तो धन दौलत रह के का करी हो, झूठो के नाम के कैला से बढ़िया बा कि बेच बा के खा पी के ऐस कर। हां ये कर। अच्छा रहियो फेरा में तू या तो हमारा संगे रह। तारा के हम जानत रह कब बताई घड़ी के टाइम से 10 बजे के बाद जब तू निकलेला बगीचा ओरी अच्छा वही टाइम वो आवेला। ये बात तो तू कह के जात नहीं चलो ठीक है बा, हमारा कहीं हम नहीं रह तारा घर का। तब लिया चलो अब। चलो चलो लिया चली हाथवे दो का डंटा धरी चलो आओ। और तना ना छोटी छोटी लइकन का कपड़ा महंगा देता ना सा दुकानी पे पहुँच जाए तब ना थाई पता चलता हो। हाँ उतना तो हमनों का कपड़ा महंगा नहीं खसा दे। अब वही कपड़ा के होती छुकी लइका की कहता कि 350। बताओ 350 का हो कपड़ा बा। अब का करी गरज के मारे ले वही के ना बाटे। अब कतनों के दिहा सा तो तना नहीं का कहला महंगा महंगा कपड़ा बेचा तना से कि देख के एकदम होशे उड़ जाता है भगवान जी। अब का करी अब एगो साड़ी रह गई बा कनी कि अब पैसा मिली ना उनका के दिले बानी चौरा बेच के लेके आई हाँ पैसा बा दी हाँ तो एगो बहनिया खातिर साड़ी खरीद ले बुचिया खातिर तो होइए गई। चलो तनी कुछ अरे बाप बड़ा ना भार बच्चा और गेहूं बेचे में काची भइला जी कहाँ का भइल हो भौजी? अनि पैसा बा दे हो ल 100 गो भइला। अब भल बानी जी रउआ एक बोरिया चावल लेके गनी हाँ 100 गो रुपया ले जाके देतनी हमरा के। माने वो ये 1 बोरिया रख रहे 2 किलो चाउरे रख रहे तब भी जी। अच्छा ऊ बोरिया छोड़ देनी है तब हउ आधा बोरिया से ऊपरे रहल हउए आ कहतनी कि 100 गो रुपया भइला। माने हमारा पता तार शक बा तारा का हम चोर बेईमान लागतनी तार पैसा चोरा लेनी का? हम चोर बेईमान थोड़ी कहतनी लेकिन ये कौन बात भइल। हम कतना तोरा के बढ़िया समझी ना कहीं ना कि गांव भर में एगो ये बेटा बा दिमाग कुछ हुआ लगे ह। तारा घरे न आइले गोइल पाप बा। एक त आवतनी तार काम करतनी 1 रुपया लेत नहीं खी हमरा के काम मिलता कुछ नहीं खे मिलत। अब बदनामी तो मिलता तारा हिसाब से कर रुपया का चाउरल है कम से कम 800-900 का रहल। हम कहनी कि रे बाप 800-900 के तब तो हम 700-800 छोड़ा लहनी तो छोराइए ले आनियो में दूर आइबा का। चुप ना रह अपन कामे कर तू ही जाके काहे न को बेच। बतावा है 100 गो रुपया कौन दुकान पे बेचनी है जी चल के दिखाई त हमरा। कमलेश को दुकान में बेचा जाके पूछ ली है
कमलेश तो आपे का एकदम मिथुन हूँ चला पाटी कहब कि कह दिया हो कि हतनी तो हतनिए हो के फोटो देखाई ल देख अब फोटो ये ना तार चौरा ह फोटो खींच के रखल बनी देख ना है का ना बा हाँ बाकी ना आधा बोरिया से ऊपर हूँ बोला बू साँच 2 किलो चाउर के कहता हूँ कि 20 किलो चाउर ह और जीरो न ह 2 किलो चाउरे बा आजकल कोई पर विश्वास नहीं खे दादा अपन हाथ गोड़ चलत तो ठीक बाटे नहीं दूसरा के भरोसे बढ़ जाई तो खैला बिना मर जाई आदमी तो अपने हाथ गोड़ चलाव का जरूरी बा हमारा के देतलू चाउर गेहूँ बेचे के एक तो सारा तार काम कर हो चाउर गेहूँ अपने कपार पर लाद के ले जाके गदहानियन बेचतनी हम हो हमार कोनो इज्जते नहीं खे इज्जत ओइसन कुल करी के ना मुँह ना मरलस आज के बाद ना हम तारा घरे ना आई माना जाई एके बोलावत आवे तोहरा के ओइसे लगता कि हमरा घर में खर्ची पहुंचावत ओइसे कहत कि ना आए तो तोहर खर्चिया ना चली तू बिना खइले मरबू ना आइम ना एक दिन तो समझ ल कि खैरा बिना एकदम न तड़फड़ाए लगब जा साग देखो, सब्जी तो मैं लेके अइबे करी ना हम ही एगो बात बता देतानी ठीक बाटे और जब आधा पैसा चाहे 50-25 कोई के देवही के बता दूसर कोई के हम कह के जाके ना बेचे वाले इब हैं तोहरे भरोसे बैठल बनी तू ही काम के हती छुकी से हते छका कइलो तो जाके दूसरे कोई बेचवा हो काहे के हमारा से बेचवा तो रोज रोज चाउर गेहूँ हमार लाज नहीं खेला कहत सा का रे का ओकरा घरे जा ले रे का करे ले बताओ तो हमारी इज्जत नहीं खे हमारी इज्जत नहीं के होता ना हमार चाउर रहल हवे बेच के हतनी पैसा हमरा के देता ना 100 रुपया देले भाई ना कम नहीं खी देता सारे का करत रे तोर कौन काम बा हमरा घरे तारा आँख से लौकत नहीं क्या हमनी के बैठ के बतियाओ तन जा 100 रुपया दे नहीं चाउर बेचे नहीं तो सर कहीं के तू बैठ के बतियाले हमरा से पागल हो गइल बड़ा का हो तू हमार मेहरा रुहिया के तोर मेहरा रुहिया रे हितबा तो अरे रोज के परी गेल तू हमरा घरे आवत रे बताओ घर बिगाड़ के काम करत रहो हम घर नहीं खी बिगाड़त हमर गोड़ा पे बैठल ह टूट गई रहित ठीक हो के चार लंगर हो गए रहत तो हमारा रात दिन के तू भई रहत आहो तू का कर संगवाइल हम भी अकेले है कि तू भी अकेले है ई बता हम का करे नहीं हां झगड़ा भिड़ाओ तोरा का मेरे घर में तू भई अरे तोर रहन आदत ये सरवा योग में दूगो लगावता काहे से कइले बड़ी तू अरे हम का कोई नहीं हमी काहे के करे के बोलाव तड़ी हम ही बोलाओ तनी अपने मन से आओ तो ना तो पसंद बा पसंद बाबे कैसे अपने मन से आई और घर के बोले तो कमना कोई ना तुम्हारे घरे मत आई ह अरे काहे बड़ी आई चल दाग के कक्षी में जानते नहीं खत आ कैसे रहुआ आई नहीं है जुकिया कैसे आई नहीं है हां काहे हमार घर द्वार हता ना आई ता हई संग का करे ना अरे संग ही घूमत रही त मन में माइल हता कहीं चल चल जा घरे जतना घुमावत तनी फिराव तनी ना कुल हमरा मालूम बा ठीक बा आजकल का आदमी झगड़ा भिड़ावता का कहत तड़ी बोल मंगरुआ के बात मनब न तो तार मौगी के न लेके भाग जाई अरे सर कहीं को ओकर बात ना मानब तो तू हमरो मुंह के भाग देबे ही अरे मर जाई ह तो साफा जा अपने घरे जा उठा जा काहे के जाई अपना घरे का करी है आज जुकिया दुगो में एगो होके रही जान लेब का या उनके त यही के रख आ नहीं तो हमरे पर रख मोबाइल बड़ा तेज मैं सारी खा के दही खाई हम हां मैं सारी खइल तू नीचे के दही खाई हम ना भगल हो जाले अरे अरे बोलाइनी है कि बहनिया के साड़ी खरीदे के रहल त कोनी कि चल काहे तहार हाथ कोड भगवान नहीं खन देले अकेले जाई तार पुत भतार लगी की करे के लिया के जेबी तो आँख त भाग- न के हमरा के लिया के चल आँख तो भगवान छीनिए ले बना त का हो गेल छेल बड़न त बजरे में बता का देखब साड़ी देखब कैसा नहीं खे एकदम साफ चकपटे बड़ा है दादा ई रहन रहे तो भगवान तार जी भी छीनी हम बोलियो निकल जी अरे सरपवे रे ना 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 भगवान को तारा खा जाओ आज के बाद हम तारा घर ना आई अरे भगवहित भगवत तू अरे पैंटवा उनका फाड़ जाई सला हो के रही फाड़ जाई ना तो सेवाई में तोहरे ले ना तो ना किने आई के सी अब एसी हां छोड़ा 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 पैर छोड़ा ना छोड़ छोड़ा मर्द भैया के बियाह में सिवैले रही अब बैठ कीजिए बैठ बैठी बैठ। हाँ छोड़ा बैठे तई ना बैठ छोड़ा ना बैठे तई आगे बैठ हम जाई तो हां हां जा तू जा ठीक बा छोड़ा ये आपसी मामला बा अच्छा ये बता अच्छा ई तू हमके बताव हां बोल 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 काहे के वो लिया के ना तोहरा के के उहे हमके पहुंचावे आइला काहे खातिर काहे खातिर ना लौको तो लगली में न हो जाई ढिमला जिमनली में त का हो सुना एगो में दूगो जोड़ा तना सुना तनी की हम का जरूरत है वो कुछ नहीं के जोड़ अरे हमार बात सुनो ना एक तो तहर आँख नहीं के
का देखत हमन के कुछ करत जा कुछ नहीं जा करत दूसरा के कहल सुनब न त लीलार फूट जाई का हमारा घरे मतलब कुछ करत नहीं खत कमल लाभ बा घरे इला के होई तरह हम कहीं का झूठ सच बोलबे तब जानत ना हमरा के डंटा भागिलो अब कबार पे दही चीज पैसा खातिर तो बोलैले रही तू ही ना कहला कि पैसा मांग ली है आ जाके सड़िया ले ली है पैसा मांग ली वो काम करता बा सरवा के वही सर्विस लागल बा का कि पैसा कमाता ओकर से पैसा मांगत है तू कौन ये ना कि का बात बा जल्लो कुछ ना देखा हमर से छिपाइबू त पिलुआ पड़ी तोहरे में पड़ी हैं उल्टे भातार से जे चोरी कर ले ना के नरको में जगह ना मिले उहे ना बुझलू चल अब खीस भरी तो उनका पैसा उनके दे के अब तोहरे पर हम चढ़ा देब कि तू ही चल के साड़िया खरीद तो ना खरीदा एगो साड़ी आजकल दुनिया खरखा नहीं खे कि पैसा लुटावता जनलू सही सही बतिया बतावो ओ त नहीं बेटा बाबा हो दादा होता ना चाउर बेच के लिया के 100 गो रुपली हमरा के देता तनको एकरा का करू चाउर बेच के चाउर बेचवा तब का हो पकड़ा देखो कांच बात फट दे निकल जाला जनलू चाउर बेचवा तरू गहूं बेचवा तू अरे ना बेच के पैसा इकट्ठा करवा तरू खइबू का घंटा हम ऊ बैठल बैठल ना काया नाप सना मुंह से निकाल दे तनी दिमागे हो जाए नाप सनाप नहीं खून अरे हटो सही सही बताओ झूठ मत बोलो तो छोड़ा तरू ना बेचोलू चाउर ना ना छोड़ा था तो अरे छोड़ा दुखाता दिमाग खराब करके रखता ना तार दिमाग खराब बा बेचवा चाउर जा बिलवा घर दुआर खोया घंटा तारे के थोड़े कष्ट होई हमरा के तो कष्ट होई तू दूसरा भातार बदल ले पट दे मर जा ना मर जाई त मुआ द घटै द ल ना था के बा त हम साचो खाना में जहर मिला के दे दे खा के मर जीवा जहर ओकरा के मुंह जला कि जब तेज तारा रहे सरवा के सब कुछ लौकत रहे आ चाहे देह से हाथा काठा रहे बढ़िया रहे जबर रहे तो सरवा तोरा के देखल हम नहीं खींचा ठीक बा भले भले बिना मरद के रहब ठीक बाटे हट जा हमरा लगे से कहां से हट जाई जाके मर बिला जा हम अपना घरे बानी तारा बाप के घरे थोड़े बानी हमरा बाप के चल तो जियत चबा गलिया से के हट ढेर बतिया तरू बतियाब जानू हे तरह टेढ़े ना बतिया चाहिए ये जान जिया सन हमार बापा भाई बाबा तोहरा के घरे मुदइयो को मत 10 भाग तोहरा लेखा मर दे सात गो दुश्मनों के मत दे ठीक बा आ जाके कहीं ओनी सूता बैठा दिमाग कम लगावा हमरा भीरी तो तू अइले मत कर समझ ल जाता नी बाजारी हे भगवान लोग कहत रहे ना कि शादी ब्याह हो जाइए अनहरा के तो मेहरारू तो कर सहारा हो सहारा के घंटा होती है आज ना पता चलता कि हमरा के कितना कष्ट बा भरू के बिना मेहरारू के रह जा लेकिन शादी ब्याह मत करो सरवा बड़ा जिंदगी में न दुख बा एक तो सिंगले कष्ट उठा के अब डबल कष्ट होता का करी अब हमारा तो कुछ समझ में आवत नहीं खे हमार जिंदगी के पार कैसे लागी अब तो भगवाने जानत हन का करबे एक आदगो भाई रहता सन तो तनी दुख मरम बुझेबे कर अब घर भर में अकेले बानी माई बाबू मरिए गेलन सरवा हमार का होई कैसे जिंदगी के पार लागी अब इतना नखड़ा मेहरारू करतिया तो एकरो पर कोनो भरोसा बा खाती हमार आ गुण गावतिया दूसरा के